सुरेशानि वन्दे त्वां राजगौरवं त्वदीयकुले जातः त्वामेव शरणं गतः त्वद्वत्सलोऽहम् आद्ये त्वं रक्ष रक्षाधुना पुत्रं देहि धनं देहि साम्राज्यं प्रदेहि मे सर्वदास्माकं कुले भूयात् मङ्गलानुशासनम् कुलाष्टकमिदं पुण्यं नित्यं यः सुकृती पठेत् तस्य वृद्धिकुले जातः प्रसन्ना परमेश्वरी कुलदेवी स्तोत्रमिदं सुपुण्यं ललितं तथा अर्पयामि भवद्भक्त्या त्राहि मां शिवगेहिनी। ॐ नमस्ते कुलदेवी कुलाराध्या कुलेश्वरी कुल